घोटकी सिंध हाई कोर्ट के हुक्म ते डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुद्दूस मेमण अदालत के अहाते में बूटा पोखे छॾण मुहिम जो इफ्तिताह कयो। सिंध हाई कोर्ट कराची के हुक्म ते डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुद्दूस मेमण, एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी मिसबाउद्दीन फुलपोटो, एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज मीरपुर माथेलो अब्दुल रहीम चांडियो, एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज डहरकी प्रदीप कुमार, एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज ओबावड़ो मोहम्मद अब्बास सियाल, डिस्ट्रिक्ट सोशल ऑफिसर फॉरेस्ट्री घोटकी सैयद आमिर हुसैन शाह सां गॾिजी अदालत जे अहाते में बूटा पोखे छॾण मुहिम जो इफ्तिताह कयो। इन मौके ते डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी अब्दुल कुद्दूस मेमण ऐं ॿियनि चयो त सिंध हाई कोर्ट जे हुकुम ते सॼी सिंध समेत घोटकी ज़िले जे समूरनि अदालतुनि में बूटा लॻाया पिया वञनि त जीअं माहौल खे बहितर बणाए सघिजे। हुन चयो त माहौलियाती आलूदगी खे घटाइण लाइ असां सभिनी खे पंहिंजे इलाइक़े जी सरसब्ज़ ऐं माहौल दोस्त बनाइणु घुरिजे। इन मौके ते डिस्ट्रिक्ट सोशल ऑफिसर फॉरेस्ट्री घोटकी सैयद आमिर हुसैन शाह चयो त निगरान वॾे वज़ीर सिंध जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर जी हिदायतुनि ते घोटकी ज़िले जे समूरनि स्कूलनि, कॉलेजनि, सरकारी ऑफिसुनि, अस्पतालुनि ऐं मुख़्तलिफ़ ॻोठनि जे माण्हुनि में बूटा विरहाया विया आहिनि, जंहिंजो मक़सदु आम माण्हुनि खे पंहिंजी ज़मीन ते वधि खां वधि वण पोखनि जी तरग़ीब ॾियणु आहे त जीअं ॿेलनि ऐं वणनि जी पोख खे वधाए मुआइशी ऐं माहौलियाती फ़ाइदा हासिल करे सघिजनि। उन्हनि चयो त क्लीन एंड ग्रीन घोटकी प्लांट मुहिम तहत सॼे ज़िले में वॾे पैमाने ते वण पोखिया पिया वञनि त जीअं फ़िज़ाई आलूदगी खे घटाए सघिजे ऐं माहौल खे साफ़ सुथिरो रखियो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।